बचपन में लइका बच्चा आपस में लड़त रहे। ई हमार माई बाबू बाटन तोहार ना, कितना लड़ाई करे। बाकी अब हाल ही बा माई बाबू के रखी के। अब तो लड़ाई हो जात बा कि माई बाबू के खर्चा के देखी। आज उहे लइका कहेला जे के माई बाबू ज्यादा मानन ओही के साथे रहे। सची ना बा कि केकर ज्यादा मान बा, सची बा आज केहू जिम्मेदारी उठावल ना चाहत बा। हम तो बस इतना जानत हई जब इंसान के बोझ समझ लिहल जाला तो ओकर सम्मान चुपचाप छिन जाला। हमने के ई डर ना बा कि का होई हमने के साथे। बाकी तोह लोगन के अभी लंबी जिंदगी बा। हाँ, भगवान करे तो लोगन के लइका बच्चा अपन साथे प्यार से राखे पूरी उम्र। मेरी उंगली पकड़ के चलते थे, अब मुझे रास्ता दिखाते हैं। अब मुझे किस तरह से जीना है मेरे बच्चे मुझे सिखाते हैं। सब समय के बात होला। समय बदलल तो ठीक बा, बाकी मन के दूरी बढ़ल ना। जे एक पल के लिए पल्लू ना छोड़त रहलन, आज उनकरे लगे हाल पूछे के भी समय ना बा। घर के हर ईंट में हमार पसीना और हमार सपना बसल बा। बाकी अब यही घर में अपनापन खोजे से भी ना मिल रहल बा। सुनले रहे कि जब औलाद रोटी देवे लगेला तो उनके बात से नरमी घट जाला। अब बुझाला ये बात खाली कहावत ना रहे। सबसे ज्यादा चोट तब लगेला जब बात के काट देवल जाला, जैसे हमके कुछ पता ही ना बा। अब हाल ही बा कि अपन बात कहे से पहले मन डेराला कहीं वो लोग नाराज ना हो जाए। जब आदमी अपने ही घर में डेराए लगे तो वो घर ना बस मकान रह जाला। हमने तो कुछ मांगत भी ना है, ना पैसा ना सुख सुविधा, बस थोड़ा सा इज्जत, थोड़ा मीठा बोल और थोड़ा समय। आज के पीढ़ी सोचेला समय पर खाना दे देली, दवाई दे देली, बस फर्ज पूरा हो गया। हाँ। बुजुर्ग तो घर के नींव होखेलन, अगर नींव के ही बोझ समझ लिहल जाए तो मकान कब तक टिक पाई। अब बुजुर्ग परिवार खातिर दुआ के अलावा कुछ न मांगेलन। हाँ, माई बाप के दिल तो ऐसने होला टूटेला तब वो दुआ ही निकलेला। काश वो लोग समझ पावत कि वो लोगन के एक कड़वा शब्द हमने का उम्र कम कर देला। बच्चन के बस इतना समझे कि चाहे बुजुर्ग बोझ ना, वो तो साया होखेलन। जिनकर असली जरूरत तब पड़ेला जब जिंदगी निरस और अर्थहीन होखे लगेला। अगर तो लोगन आज हमने का हाथ छोड़त बाटा तो काल तुहार बच्चा भी उहे करी। काहे कि संस्कार आ कर्म घूम के वापस आवेला। आजकल लइका बच्चन के रवैया देख के बहुते बुरा लग जाला। मन के भीतर कैसन तक कड़वाहट भर जाला। सच कहत बाटू, हर चीज अब अपने मर्जी के चाहिए। जवन चीज पर उंगली धर देलन बस चाही तो चाही ना। एकदम सच। आज के लइका बच्चा जल्दी सयान हो गया बाटे। कम उम्र में दुनिया भर के जानकारी उनकरा मुट्ठी में बा। मोबाइल बा, टीवी बा, हर सवाल के जवाब एक बटन में खोज लेत बाटे। बाकी एकर ई मतलब बिल्कुल ना बा कि गूगल के खोजल रास्ता हर बार सही होला। का कही माई बाबू के हाथ में अब कुछ न बचल बा। ऊ बस मूरत बन के चुपचाप खड़ा होके देखत रह जाले। कहे लायक कुछो ना बा। एक जमाना रहे जब बोले के तो छोड़ दा, बाबू के खोखल सुन के रूह कांप जात रहे। मर्यादा डर से न सम्मान के रहे। अधजल गगरी छलकत जाए, ठोकर लगे तबे समझ में आवेला माई बाबू के बात का। बाकी याद रखा, नया 9 दिन पुराना 100 दिन। अनुभव कौनो बाजार में ना बिकाला, वो तो जिंदगी के आग में तप के मिलेला। आ संस्कार गूगल पर ना घर के बुजुर्गन के चरण में मिलेला। एक बेटा छाती फुला के कहला 6 महीना माई के हम रखब, 6 महीना भैया रखिए। हम सोचत हई का माई अब माँ ना रहल। 6 महीना यहाँ 6 महीना वहाँ। ई का इंसान के जिंदगी बा की किराया के कमरा। आजकल बच्चा लोग एके पारी कहेला। अपने मेहरारू लइकन के तो सब जरूरत पूरा करत बाटा, चाहे तोहरे लगे रहे या ना रहे। तो का माई के गोद का बाबू के छाया अब खर्चा हो गई। जब लोगन छोट रहला तो हमने तो कबो ना पूछली कि आज केकर पारी बा। बीमारी में, भूख में, डर में हमने तो कबो हाथ ना छोड़ल गया। याद रखा, घर के कोना में एक छोट बच्चा खड़ा बा, उ सब देख रहल बा कि माई बाबू दूर कैल जाले। आज उ देख रहल बा, काल उ दोहराई। आज जे कॉलर उठा के माई बाबू के बंटवारा करत बा, उ भूल गयल बा कि काल तुहू यही लाइन में खड़ा होबा। अगर माई बाबू खातिर हाथ तंग बा तो ई गरीबी ना, ई संस्कार के दिवालियापन बा। पैसा बाधा ना बा, मन के कंजूसी बा। याद रखा, माई बाबू ना जमीन हुए ना घर, उ नींव हुए। नींव हिल जाई तो महल भी गिर जाई।